Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. ते पार्टीन मजर जावपाक हे हितून existing MLA how ना when you do the merger with the other party the existing MLA has to be in that party जो चर्चिल बाब जो आमचो नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीचो जो MLA आसलो आमदार आसलो तो आयज ते पार्टीन गेला आमी आमचे ऑब्जेक्शन ऑफ पिटिशन आमी ऑलरेडी आमी ए ग्राउंडाचेर आमी तेजे कडेन फायल केला सो इट इज अप टू द स्पीकर how to decide about it. चर्चिल बाब जेन्ना दुसरे पार्टीन जेन्ना गेलो जर थंय मर्ज ताका जावपाक ऑलरेडी देर लेजिस्लेचर अवेलेबल टू गेट इट मर्ज हो इशू आहा डिबेटेबल इशू वी आर एक्झामिनिंग दॅट सो टुडे इफ यू लुक एट इट इज ओनली चर्चिल हू हॅज जॉइन्ड नो पर्सन द एक्झिक्युटिव्ह कमिटी इज इंटॅक्ट Deemed, he says this is a deemed merger. Now we can take the same argument under section 2A, and when you are at any point of time going into changing the floor to another party without the consent, without the permission, it amounts to direct disqualification. Now Churchill is open secret, he has joined officially yesterday to a TMC local party. चर्चिलान मर्जराचे पत्र सभापतीक दिले. एनसीपी चर्चिलाक अपात्र करूंक मागता. सभापतीचे अजून चर्चिल टीएमसी आमदार अधिसुचोवणी ना. कायद्यान चर्चिल अजूनय एनसीपी आमदार. सभापतीचे अधिसुचोवणे आदीच चर्चिल टीएमसीन गेल्ल्यान जुजेचे अपात्रताय अर्जाक सध्या वजन. प्रुडंटा खातीर चीफ रिपोर्टर लौकिक शिलकार.